ठाउँ तो न्यवा मिजुले सकल नियम पासपिन्टा जोजल पैनाचना ठाउँ सचिवन ये नेको न्यवा मिजो जना छिकपे न्यने ठंका वेट न ठाउँ ज्याजुले सकल नियम पासपिन्टा लस्कुसनालु ठाउँ नेपाल सम्बत झिन्स व पीपी बसला ठोस चतुर्थी अट्टेको 2081 साल वैशाख महिने 29 गते सञ्चरबा ठाउँ येले पुच बुङ्ड साली ठाउँ येले बुङ्ड साली ख नक्ति नटया नेवाटे जात्रा खाली नल टोन न्याइपुको जुग मखो जात्रा नापा सम्पदा इमको योग्यता कला शिव शिल्प उगो इलाई विकास या मापदण्ड प्रदर्शन याग्न ख ओकनो खोपे बिस्का जात्रा लिउले गुगोस खोपे सोट जागो ख साली ज्या सम्पन्न झल ओ ख मेउ ख थे साधारण मखो उली मुछि मनु त खट्या मन्य चना साली भले ख कोडी मखु जुग मखो यागरे संसा ख जे सा टो मरि व गु कठन ख मसिनिङ क डेगा टौ तयु उबले प्रविधि त चुछामा ताई जापान रे यक्को पखा बगु दिए ख आर्निक विज्ञान या प्रविधि अनुसार इमसा फका बले छेन लिगलिगी संसा दुनी मखको प्रविधि छे डेगा टे होला ओकन खोपे लिगलिगी चंक सालीको ड्यख डेकाटको प्रविधि हो जापाने फुखा बोसा दुनी मखको छे प्रविधि जो ला जिमा रेको अनुसन्धान याना सुए बजु खटे येले बुङ्गे ये सुइनिको हागौ र टप्याङ्क डेकेको सालायङको सा कोमरीको टोमरीको सुएबले थय प्रविधि न अनुसन्धान याना सुएमा बुङ्गे र खाली रस जुगमको उके चिठी इन्जिनियरिङ विज्ञान दो खचा इच्छाक उके टोल अथि उके हामो किले चंग गठाम व साइज ढोमय हाक पेखे चंग खय क्षेत्रफल व उके टोल आरियाना अपया जागो रस साला यंको सा कोमरेक डेका टौटो ठोटैगो उब्लाय नेवा प्रविधि गुल्टको चुन्यारेगो निनेसे निबा थे यचुक सिदु तो रस साला जात्रा न्याकेको थियो न थपिनको विकास प्रदर्शन याना गोरु टाकेको ख गर्तासा पञ्चायत कार्यालय प्रशासन प्रजातन्त्र दिवस भले थपिनको विकास प्रदर्शन यात थिथि कारखाना थपिनको उत्पादन मोटरेट या बुए है थटे नेवाटे नखटे थपिनको सी विज्ञान उत्पादन आदि बुएगो गर्भटागु न जिन ख आ थय बुङ्ड जात्रे गर्व यासे बुङ्ड जात्रा सो भनेको लुमङका टाउटोटी छ मिनिना निस मिचुयाटम राकेश खुसु हाला टपी राकेश खुसु वा आशा नकर्मी अले संगीत याटम मन राजा नकर्मी जिटल लुमनी मैचा जिटल लुमनी हसे हाइसे धारा बुङ्ड साला हागो छनपा जिगो मिका चुलागो बुङ्ड सो भनेले मिसा ए मिसा छ ते व अन्ति व खोलासका जनावर काका भटिजा मुटु प्याकिला त काका छिन गुल्चका एला टोनी माउ दय नि गुली अपटोन उलिए टोनी माली महला वला खा बजार तुन बोले भटिजा मुटु प्याकिला त काका झन्ठौ बुन्डियो साली दिन ख ए धाथे थौला बुङ्गा दिया साली दि खनी मिज तिमी छक तिसा बुङ्गा दिया साला चौ गया छन्जी तक सुए टललुमानी मैचा टललुमानी हस्ते हैसे धाधा त्यो सलाहगो हस्ते हैसे धाधा त्यो सलाहगो छनप जिगु मिठा चुलागो बुङ्गा जसो वना बले बुङ्गा जसो वना बुङ्गा जसो वना बले बुङ्गा जसो वना जिताललुमानी दाइचा जिताललुमानी जिताललुमानी दाइचा जिताललुमानी फूल मुलेश्वरी जित्तु दिना हागु फूल मुलेश्वरी जित्तु दिना हागु चीनी मालिक है जित्तु ठीक लागु बुङ्गा जसो
बाजा थाना हल नाखी बाजा थोला बाजा या ताले ताले दको प्याखा होला bunga jaya jatra bale bunga jaya jatra नुगाया जात्रा छि थाथी ती फुकामुना फेनया छजा ढाका नै फुक जात्रा हना bunga jaya jatra bale bunga jaya jatra सीमे बाजा थाना हल नाखी बाजा थोला बाजा या ताले ताले दको प्याखा होला नुगाया जात्रा छि थाथी ती फुकामुना फेनया छजा ढाका नै फुक जात्रा हना bunga jaya jatra bale bunga jaya jatra bunga jaya jatra bale bunga jaya jatra लगाया जात्रे वया नै क्या ललु गुसोया यो मरी लाना हया निमे स्याई नया bunga jaya jatra bale bunga jaya jatra फोटो केंगु श्वेता जी जाउला खेले वना जात्रा को चाका निमना पली हावया bunga jaya jatra bale bunga jaya jatra लगाया जात्रे वया नै क्या ललु गुसोया यो मरी लाना हया निमे स्याई नया फोटो केंगु श्वेता जी जाउला खेले वना जात्रा को चाका निमना पली हावया bunga jaya jatra bale bunga jaya jatra bunga jaya jatra bale bunga jaya jatra Dalalu mani mai chat dalalu mani dalalu mani mai chat dalalu mani हंसते हंसे ढाढा जो साला हगो हंसते हंसे ढाढा जो साला हगो छाना पजिगो मिखा चुलागो bunga jaswana bale bunga jaswana bunga jaswana bale bunga jaswana जिताला लुमानी दाइचा जिताला लुमानी जिताला लुमानी दाइचा जिताला लुमानी मुले सोरे जितु दिना हगु मुले सोरे जितु दिना हगु चिनी मालिक है जितु ठीक लागु bunga jaswana bale bunga jaswana bunga jaswana bale bunga jaswana bunga jaya jatra bale bunga jaya jatra bunga jaya jatra bale bunga jaya jatra बुंग्यो जात्रे मेरुङका वंगु जाजो न्याना जुजलपा पिन्तुना सुबाना प ठेठी कठाई स्टिकर छ्याया डिप्नु नास वेडग्ले नापा कान्छा भाइ कोजो अनलिपा रत्नमाया जोशी रवि जोशी चौथी महजन विद्या प्रदान परिवार रमेश कपाली राजु सिक्राकार गीता खर्गे मानिक साके किरण खर्गे व रत्नमाया खोलो तटे वंगु जाजो चने जमा पी चामेस न शेरना ढिग्रो ओके मध्ये निनु श्रेष्ठ पुरुषोत्तम टमको अमर बहादुर डंगल जयप्रकाश साके राजेन्द्र सुवाल मदनमान राज भण्डारी रामबाबु श्रेष्ठ नरेश श्रेष्ठ सानो छोरी साके चन्द्र हेरा पुष्पा तुलाधर नरेश यम श्रेष्ठ व रमेश कपाली ख तुली मध्ये रमेश कपाल जो नि छौ ग्रुप व मदनमान राज भन्दा जो निगो ग्रुप नरेश यम श्रेष्ठ जो निगो ग्रुप व नरेश श्रेष्ठ जो निगो ग्रुप शेरना डिग्रो छिक्मे सक्छ यक्को चाहिँ भिन्तुना नापा सुबाडी स्याथमा आ कमेन्ट बनेको पावो दो मदनमान राज भण्डार जो ठुक्न कमेन्ट नाडिको दो जुजपा शान्त राजु नमस्कार भवतु सब मङ्गल आज नेपाल सम्मत 1144/2/11,7 अर्थात् 1144 चौलगा एकादशी शनिबारको सबैलाई जोजल्पा भिसुत आज 2081 1/22 वैशाख कृष्ण एकादशी 4 मे 2024 शनिबारको दिनमा श्री शनिदेव महाराजले हामी सबैको कल्याण गरौँ ठाउँ न्याब्ले ठेटु मे पुङक न्याना नाप्नापा छि ठाउँकने सोनिगले न्याना जंगो चिटे जात्रे विषयले आपलं खटन काट्ल ओके निम्ते छिट यको सुबा छिगो मिजो निनिको स्वार्या उकियदु
नाप माइको ख्वासुएको दिन हनु व्याचङ दो उके लस्ता मा ज्या दि ढुङ्को पे सकल मा पिन्टा दुनुन लस हनाव पिन्तुना दो थौकने केदार श्रेष्ठ जे टिस्ट दुमथ्या ओके त 75 थे रमेश कपाल जो तक्क तिक्क टिस्ट छया या ग्वालनाथ ना दिगले वेकै न यक्को सुबा बियाचना रका मदन मान राज भन्दा जो छया दिग ल अठके चाहिँ नि रमेश कपाल जो छको छ ठुक्टना दिग दो लस्कोस दोछता थम सगो सिउ खटकना कटिन छना सीमा ढका मनोतुनेको त हुए छिगो तजिले लियो भामका टेगो नपुख उके मसिएको न्यनीको सिउको कनीको बानी छि सक्छन यारका रमेश कपाल जो चाहिँ दिग ल मदनमान राज भन्दा जो चाहिँ केदार श्रेष्ठ जिता लुमङका देउले योकेको सुबाटो वेकै न्याब्ले छोटो हिन्दी टेउका हिन्दी भाषा योजको छ्या चाहिँ दुठेका छु नि बच्चा वेका त मुछि उठे छ उकिन वेका यो चाहिँ टिप्स त दुमुठा थे छ एनस्क चाहिँ निनकनि यानास भए छिगो चिउटा त योको सुबाटो दुवाल बिजे जो तारेमाम गोजु तैडी थेरो अलका देवी मोल्ल जुन जोजलपा तैडी दो ठटे ब्रह्मदेव श्रेष्ठ जुन जोजलपा शान्त राजो पिंस्ट जाजो नेवा मेजो 156 लागि छपिन त आफ्नो सुबार का तैडी दो ठटे राजेन्द्र विश्रेष्ठ जुन पिंस्ट जोजलपा शान्त राजो ठका छुइदी दो जयप्रकाश साके जे कमेन्ट टुटो जोजलपा शान्त राज जाजो जे थो जाजो छिगो नेपाली स तापक चीनिया सेचुवान प्रान्तीय राजधानी छेन्डु सरेचना नेपालले ठेचुङक पीपीएन तागु माध्यममा लासवना चुनको चोले यही पुकिन जना चुना थन चीन सन्देश फेसबुक चले मजो ठटे तापक चुनान ठटे छपिनको जाजो निन दे सापे लेटाल ठटे छपिनको जाजो आकाशे चुङो नउठे सदा छिना चुन फेमा गावे कला चाहिँ जयप्रकाश साके चुङ चोइ दिउ ल जयप्रकाश साके जो देश तापक चाहिँ नि लासा ठेङको चुनान ठोचन जाजो त लुमङका न्यना चुना दिउले तस्को चाहिँ लस्ता होला लिप्न ठटे न्यना चुना दिएको आशा टोटोका सञ्जीव बज्राचार्य जो कमेन्ट गया चंदो वेकला ठुक्न चोइ दिगदो जुजलपा शान्त्रा साके राजो छिगो ठो लोक भाव च्यानल जिगो माउट हार्मोनिक टुन्यना एका डिपे सकित जोजलपा व सुबाटो नेपाल भाषा संगीत खेले लोक भाव गीत संगीत या हो माउट हार्मोनिक टुन क्रमशः शान्त्रा दाइगो ठो फेसबुक च्यानल पाखे प्रसारण भई नियम भाजमे मे सकित प्रत्यक्ष याना दिटा इनापनात्ना रचनात्मक सुझाव छु दस कमेन्ट ना दिटा इनापे नाचुनरका सञ्जय बज्राचार्य जुन चोइदिक जुलला सञ्जय बज्राचार्य जो छिटा चाहिँ ठो कमिटी लागि योगेको सुबाटो छुगो खुनडकले नापाङ छपो मट हार्मोनिक टुन चाहिँ छिसन्यना टुन चाहिँ बानारका चाहिँ अपोस्न तारिफ आउटो कमेन्ट जो मखो नपलाबले न चाहिँ मनोटेसन कमेन्ट आउटो ला बानारका प्रशंसा आउटो आ छिगो ठो फेसबुक जो चाहिँ प्रसारण जिउ मखो युट्युब न नापा प्रसारण जिउले युट्युब न चाहिँ छिसन्यना दिए फोला आ छिगो चाहिँ लेपले बन चाहिँ बाबाला पटी छन् थियो टुन त वेरियो चाहिँ आशयना सञ्जीव बज्राचार्य जो कमेन्ट रमेश कपाल जो छटवा चाहिँ ठुक्न कमेन्ट ना दिगदो छिको बालाको निनिया येपुको धुनिया अपेक्षा जना चना सञ्जीव जुर घाचुइ दिगजुल आशा या रमेश कपाल जो चाहिँ इनापिटा सञ्जीव बज्राचार्य जो पुङ काटी आन रमेश कपाल जे कमेन्ट बने वेक्ल ठुक्न चुइ दिगदो सकल नियमित नापन डक्को सजगते जोजलपा अभिवादन फयवाले बुधबारको छि नेवा समाजे माया ख्वासएको दिनका चौलगा अमय खुने त टोजको हनाव्या चंग र ठोकुन हलिमेजको मखो विश्व ब्रह्माण्ड जो मुर्म छिटा जन्म बिया शिक्षा दिचा हो मयागु लम्पना प नापाङ लजगा सेना बिम महागुरु बरमाय गुण दुमंका वेकै त माय मटनाइना थमा फुचाउ कट नस टोसा हो वतिसा वस बिया मायो ख्वासएको न्याब्ले माय लाटी नया ठगो लाटी माय त नकि हो या छे टुंगो पि म्यामच त मा लुमंका ठछे या माय त हेर विचारेना सासा पिपिनका टंका वनेको चलन दो सोजुल मा दुपसा याइको कर्म गुमेसिया मामहरु वा मरे अंकल वेकअप मर्म माल लुमंका या नै रित्ते कोने चंग नेवा बस्ती किपुलचा हो बालिगाई चुए लागो माटा तित्र छ मोलिया अन्डुको कुण्डे सच्चा आत्मा माट लुमका सोल ढका तासा मरे माई चाहिँ किपा खण्डै रिको जनविश्वास दो अन कुण्डेसया मर्म माई नाम दान दक्षिण या खसीका मा प्रति न्याब्ले माय मट्ने याको संस्कार देकाटेमा ठोजुल माय ख्वासएको बारे छटवा छ ठोक्ने कर्नामे द कुरवाले का भनेको यही सा ठोपनमा पानी लोकेश्वर बुङ्ग कुरवाले का भनेको ढका मसुपे यकु दुजीमा उकि जिसु गो खंगो खन्यो वेटेन माय ख्वासएको बनी पाके थन वावेका अन्नबाले सेकेमा सहकाले ड्योरका हनबना ट्याटम बुङ्ग श्री मछिन्द्रनाथ ठय चौलगा पारखुन यले टबाला यना लगखले नवयाको सक्न सुगे जुल थोनापा खाले पुनि छाना निबापाका उसपल्ट रठारोन याको लागि यले पुचे रोड डेकाटे त्यो रोठे बिजकिट उसपल्ट दशकर्मा आदि कर्म याना पुनर्जीवन याको लागि अमय खनो तान्त्रिक शक्ति प्रबलमा गुर्जुनापा जलपान्जु मलिनी रेमा छौ किस्मैमा मर्जन मिसा ख मलिनी कुरवाले ड्यका हुने
चच्चे कर्नामे ड्य काम रूपमा तन्त्र सार्न मार्फत साला कने खुन सुटे मलनिन भम्बई रूपका बिजामा कर्नामे ल्यागरगा खुसी डाफो स्वान लाना कलसे तया तन्त्र सार्नेना मलनिन जनखे सुका येले टबाले है वो कलश खया पूजा अर्चनेना ड्य रठे सो बिजय कुरवार यो सोनिङले निरन्तर न्यानाचंग बागमती खोसिया लिपाङ सिमाना दुगो डहयता कुरवार काठै थन पिनु लिपान छ येले बुङ्ड्य जात्रा न्याय गुलिखट जी मुसिग्न जिमा सिके दसा हपा डे टिबो डे दिगो पल्स कया चुना जेमा भा बुङ्ड्य नापा स्वापु दुगो मर्न दाइ मिसप हाका दिटा इनापेस ठौटा ठुलिए बार गाजने रमेश कबल जो ठौटाको कमेन्ट चाहिँ थनिया कोचाका दिगुल वेकैट कमेन्टी लागि चाहिँ सुबाडो कपाले भाजो छिसा इनाप ना दिगो मर्न दाइ चाहिँ मेवामे उखुन तिन छिसा हाको ले चाहिँ वो मी पौसा ठौ छपो मेयो मिने नारिस ठाउँमे ह्याक जनोपट्टि चाहिँ जिम्ठा येले चायो वसत हापट्टि छपो सांस्कृतिक मेख ठोमी च्याटम गोविन्दमान व्यञ्जनकार लेटे हाटम इन्द्र व्यञ्जनकार ख अले हालाटम सञ्जीव प्रदान ख न्यानादिस जिम्ठा येले चायो या जिपिना प आसयासा जिम्स छन्त मनवेका दुन कललस खुसया जिम्स छन्त मनवेका दुन कललस खुसया जिम्ठा येले चायो या जिपिना प आसयासा जिम्स छन्त मनवेका दुन कललस खुसया जिम्ठा येले बने वाला धासा बुंदिया साली केना है जात्रा बने वाला धासा बुंदिया साली केना है जावला जाता चाहिए सा फोटो के न्यूज़ का है जावला जाता चाहिए सा फोटो के न्यूज़ का है जिम्ठा येले बने वाला धासा चसले चल सकेना है ये बने वाला धासा चसले चल सकेना है मोनी भले चाहिए सा मंगले पायो सो का है मोनी भले चाहिए सा मंगले पायो सो का है जिम्ठा येले कुनीले वाला धासा नरसिंह टाका केना है कार्तिक कुनीले वाला धासा नरसिंह टाका केना है पाँच रेले चाहिए सा खालकी गुस्सो का है पाँच रेले चाहिए सा यालकी गुस्सो का है जिम्ठा येले चाहिए या जिपिना आसयासा जिम्स छन्त मनवेका दुन कललस खुसया जिम्स छन्त मनवेका दुन कललस खुसया जिम्ठा येले चाहिए या
यसले बखान नाटौ मेरुङ्गा आ चाहिँ छौ कमेन्ट का अनिल सुवाल जो ठुक्न चुइदिगु सान्तरा जोजलपा नेवा मिजो 156 बाला वंगु मिजो 154 व 155 को जिगो कमेन्ट बना मोदी गोला प्रथा मलाकी छु ढगा चाहिँ अनिल सुवाल जोन चाहिँ कमेन्ट ना दिगु जुला अनिल सुवाल भाजु ठो चाहिँ छिगो कमेन्ट चाहिँ जि गुठो चाहिँ टोप चाहिँ थाम अफला आठो सने सतुयु ढंगोली चाहिँ पच्चा इन्द्रेट चाहिँ छासो न जिपो भछ चाहिँ छाफा जुया चाहिँ गना होसमिरा चाहिँ टोफ्यु न जिपो होला अनि टोफ्यु चाहिँ पक्का जुल टोफ्युले चाहिँ जिन्सके चाहिँ क्षमा फना चाहिँ माफ ना दिएको इनाफ ना चना ठटे किरण खर्की जो चोइदिगु जुजलपा दाजो दगला नापलक लेबसा मातृ अंश लस्ता सकल मा पिन्तना ता आयु व भि उसाय काम नैना ठौ छिपाखे अक्षय त्रुटि बारे छुछु खट निन देको आशा से ठौ निसे यले कर्नामे जात्रा न न्याय ट्यंगु ज्या सकल नियम पास पिन्त जात्रा सोच हाट इना बेसे बुन्डो सो नु पास पिन्त हाउपटी बोली मिछप इना पेना चुनार गा चाहिँ नि किरण खर्की जु चाहिँ नि चोया दिगु ल किरण खर्की बाजु ओखन चिसा यले चंग बा बई बारे न छत्वा जना दि ख ओखि बारे लिप न्यवेर गाना ठयो ख तर ठौ ओको खन लुमस हा मिगै दिने अक्षतिटी बारे न छत्वा जानकारी बिटा इनाप ना दिने अक्षतिटी बारे छत्वा छ जने छन जानकारी बिटेन बछला ठो तृतीय खुनु अर्थात वैशाख शुक्ल तृतीय खुनु दिनेटा नेवा परम्परा र अक्षतिटी टाग्या ट्रेटा यो सुरु जुगु दिन कथा हनी गुठ निखुनो बुद्ध मार्गी पिन्छ दीपंकर बुद्ध त पूजना 15 बिगो साखती चप्पा चिगो केक फया दान या चलन दो साधारण चख कथा हनावे आचंग ठो दिखुनो किला गए देवी प्याख हया हनुमान ढका लाकुली हुइकीको चलन न दो अक्षय तृतीया तानो इले जुगले ट्वाटले देव देवाले चुक गल्ली लो आदि ठाठा से साखती देकाले जिपी मनुटे त बहा चुके चोपी ट्वाटवाइ पि मनुटे छ साखती टुंकी गुना प चप्पा चिगो केगो फयान नकी गुये बुंड्यो रोठटे टंकल के गुलिङ गुलिङ मनुटो वना बुंड्यो ठा वना बुंड्यो दर्शन या वपि भक्तजन पिन्ट साखती चप्पा आदि न दान या गुया बुंड्यो पूजयले विशेष ना चप्पा साखती त्यान पूजया चलन दो अक्षय तृतीया खुन येले बुन्ड्यो ठा साखती टुंके उच्चने परम्परा छु न निसे ट्वाट लाउना चंग ख आ न दम्बरन यो निसे छठ जाग्रिय सक्रिय मनुटे सयना चाहिँ सुटे सुटे चाहिँ डेको पिन्ट साखती टुंके चलन गया चंगदो ठटे छु न निसे असने चंग पिन्टना खल नांग पुचल अक्षय तृतीया खुन साखती दान बिउ चाहिँ चलन प्रथा न्याकाव या चंगदो ठटे ठाठ से ट्वाटले चोपिन ल्यामटे सन ठगो परम्परा चलया तस टुट संरक्षण या त ठुक्ता या चिचरंग ज्याजो याना न छिस छिगो परिचय छिगो मस्का न्यवया चन्फु आ साखती गुटन डेक्यो दिउपटी तरके छटवा छन कन्टेना ठुके येला पिपी सुकमेल दालचिनी साखती निनि य फया टोनीको दिन खुन त लखेटे डेकी साखती डेकीले नैकाय रस देउन चलन दो आर्निक प्रभाव ला साखै सत्ता चिनी देउन या चिन्तेगु यासा साख छु पचन तेगु यही यला सुकमेल पिपी आदि मसतया चाहे घचा तेगु यगुले ठोल्लो ख्वाङको सिचा चुनी आर्निको प्रवृत्ति मध्यस्थ परम्परागत कथा छेलिको कथा चाहे घचा साखती तेगु चलन दो साखती दान यबले चाहे गोमचबा अमचाट्या दान यागु चलन दो ठोजुला साखती चाहिँ उठ्न डेक्यो रे वाले साखती टोनीको प्रथाइट चाहिँ प्लाटो किरण खर्की जी चाहिँ इनापे अक्षय तृतीया बारे छटवा चाहिँ जानकारी टुंका आ वेका इनापे मिन्जना दिस बुंड्यो सोवन नु पासपि हस्ते हइसे त्या बुंड्यो सावन नु पासपि बुंड्यो सोवन नु पासपि टिमे बाजा पुसा थाना गुर्जी पल्टन न्य तया लोलो वाना प्याखा होला झझ ढाका वन नु पासपि थो मे चुमी ले मी अले हाला टम न गोपाल मर्जने खन्जना दिस बुंड्यो सोवन उमे पासती हस्ते हस्ते थया बुंड्यो सावन नु पासती बुंड्यो सोवन नु पासती बुंड्यो सोवन नु पासती
बाजा पूजा थाना गुर्जुया पल्टन न्यो तया इमे बाजा पूजा थाना गुर्जुया पल्टन न्यो तया लोलो बना त्यखो हुला सझ धाक वन्नु पसती लोलो बना त्यखो हुला सझ धाक वन्नु पसती बुन्जो सो वन्नु पसती बुन्जो सो वन्नु पसती Biya kiposala leshipina pamikhalwaka hapa biya jamla sala leshipina pamikhalwaka lele taya nila nila yei pusi chunka waninu pasati lele taya nila nila yei pusi chunka waninu pasati Bunjo so waninu pasati Bunjo so waninu pasati Haste haste thaya Bunjo sa waninu pasati Bunjo so waninu pasati Bunjo so waninu pasati haiste thaya bunjo savaninu pasati bunjo sovaninu pasati bunjo sovaninu pasati bunjo sovaninu midonga a अनि यपले मोरमपट्टि चाहिँ बुन्ड्यो काउनेपट्टि बखान जना दिस थो बखा चाहिँ चयाटमपट्टि अज्ञात तामपट्टि ख वेगल चाहिँ आस्कै पनिट चयाटोपट्टि किताब यो संक्षिप्तीकरण जना छयापट्टि ख जना दिस आ नेने कर्नामे बुन्ड्यो य बखा सोबो बुन्ड्यो काउन्ट प्रस्थान बखा ठुक्न नै गोरखनाथ नाग आसन या समारी या नेपा दिसे वा मौल वा मौ या दे हाहाकार जुल प्रजा या तस्कन दुख जुल प्रजै दुखजु ख जुजु नरेन्द्र देव तक छन जुजु नरेन्द्र देव सस्योपि ज्योतिष नप सल्ला ब्याक्ल शान्ति सृष्टि यात विभिन्न देवपिनीको पूजा याक्ल भ्यापचन सिमर अनले नाप नाप सुगठियात धैगो डकुस्के विचा काबले गुणकाम देवे पालेन थटे अनावृष्टि जुग इले शान्तिकर वज्राचार्य जु सार्न याना सोदन यासेले वावया प्रजा पि सुख जुल धैगो खटल अले डक्को गुरुवर्ग पि प्रजा पि पाखे आचार्य गुरु शान्तिकर यात नापलावनी कोचना नरेन्द्र देव जुजु सहित मेपि गुरुजना शान्तिकर यथा स्वयंभूस्थित शान्तिपुर छंकावन अन शान्तिकर गुरु नापलना देशे जुगु दुख डक्को कहन शान्तिकर वज्राचार्य जु ध्यान सोया जुजु नरेन्द्र देव यात देशे गोरखनाथ कान फट्ट योगी गुमनाग आसन्तया समाधि चुना चोंगले न्यागुया यासा वा मोइगो आगे जुल हान शान्तिकर जो गोरखनाथ त न्यागुया यासा ठन्मोफइगो तर गोरखनाथ गुरु कर्नामे नेपालले बिजाकल तासा गुरु दर्शन या त दनावइगो खकन अले जुजु नरेन्द्र देव कर्नामे गण्डै ढका जना सोल उग्रिमे शान्तिकर वज्राचार्य समाधि चुना ध्यान सोल ध्याने खंग ख छसी कथा कना हल शान्तिकर वज्राचार्य छौ जन्मे तन्त्र सिद्धि साधन याना मेपि योगाम्बर ठासे सिद्धि कावले मेपि अजिमा देवी गणपिन स भोग फोन ओ इले शान्तिकर जो ठम हिंसा कर्म महिनागो व ठन सुहे भोग बिट जीव मरुगुली बिफै मुखको असमर्थता केन तर ठया याका का लिउलिउ वया चंगो मुख देवी गणपिन स लिउन वया चम भोग माग याक शान्तिकर लिउन सोबले ठया याका काला त ठगो वचन अनुसार ठ कायटा भोग बिल देवी गणपि खुची ज्या वो मचा कामनी ताव ठासे यछिटेटा उडार याटा यछराज सशी व धर्मात्ममा माय कोखा भूपि
न्यासम मस्त मध्ये डकले चिर कम क्या ज्या जन्म काउनी थो मोचा साधारण मोचा मोक्से आर्या ब्लकटेश्वर कर्नामय ख पिस देविकिम छ भोका सिरेका कुएट ठनिया च्या सोटना ठकी कने कस कर्नामय नेपा देशे विजयबिले ठनिया कुए पाखे व्यावो चा दियो डेकिटनी ठुलिया डक्को पिस देपि अन्तर ध्यान ज्यावंग पूर्व जन्मय खकन अले जुजु नरेन्द्र देव आ गठिया छुयाटका हठास चाल उग्रमे शान्तिकर वज्राचार्य जो जुजु एट शान्त यासे तन्त्र मन्त्र विद्या पारंगत यज्ञम शिष्य यात कर्नामय कावन्ट चोलका बी दया ठ शिष्य बन्डु दत्त वज्राचार्य सटके छोल गुरु सटके छुया ढा मात्र बन्डु दत्त वज्राचार्य स्वयंभू ठेंका गुरुनिया चरण स चुवावला अले शान्तिकर गुरु कर्नामय कावनी मागो विस्तृत ख डक्क शिष्य यात कन शिष्य बन्डु दत्त वज्राचार्य वन्ट राजी जुल पूजा सामान कुबिय निम्ति येले रस चक्रेट पर्याय रूपे काल कर्नामय कावन्ट जुजु नरेन्द्र देव आचार्य बन्डु दत्त अले सामान जनिम रस चक्र सोम तयार जीव शान्तिकराचार्य जो साइट पिक्या साइटे शान्ति स्वस्ति पूजा सार्नी याना बिरे बिया छोट ले न्योनि जुजु वयाले आचार्य अनले रस चक्र सोम झोला वना चो छठा गुई लोपंक मुनु छम देना चोङ खन जुजु लचला ब्यो ढका उजो बिल टेर पुछ मया सोकटक टाला टेर पुछ मया सिले जुजु टम टुटी ठठ याना ठठ अले टुटी ठ्यावा मुनु टम फी फी याना दनावला छकलो जिसु मसियोला ढका भयंकर गो रूप केन वो देना चोमला कर्कोटक नागराज ज्याछन जुजु ठम ममुसला ढका छम फन नागराज ट कोमलासेले बन्डु दत्त आचार्य कोमिल जुया कर्कोटक नागराज न्यनी होना नमस्कार याना छपिनको भयंकर रूप लखन आ छपि चिकिटिक न जुइफुट हाउन्यना छपिनको चिकिटिकको रूप छकन सुएर काटाव कर्कोटक नागराज ठौ चिकिटिकको रूप सठे चोंक केन उग्रिमे बन्डु दत्त वज्राचार्य जो टान केका टार्नटया ठौ बसेकया बट्टा सोटना बट्टा रस चक्रिय भारीटया सोम अन कर्नामय कायको लागि कामनी क्षेत्रपति सोया वन बच्चा वनिवा बट्टा दुनकुना टम कर्कोटक नागराज चुनिमोफिया होल शासक कुठे हपना वसियले ठट पिकागो मुक्त याना बिमल ढका बिन्तिया त उबले बन्डु दत्त आचार्य कर्कोटक नागराज त ठपिन त कर्नामय कया नेपा मुठ्यले ग्वालिया खस जग पिकागो बाचा लागल कर्कोटक नागराज आचार्य ढाटे चुनका पाफे टुङ्का उट बट्टा मुक्त याना बिल आ कर्नामय काम पनि संख्या कर्कोटक नागराज छम ठपे जुबले प्रेम दट प्रेम कामनी क्षेत्र लसोया वना चोचो लै बिचे शिला खुशी टोरट शिला खुशी अठ्या छिना वनीको सम्भव्य मोरो उकिचंग लखे जीवित छु लाटके लो ज्या वनीको ज्या छन ठो खुशी छि मफिया चौबले कर्कोटक नागराज ठगो अजंगो रूप पिक्या ठोगो खुशिया किनारा मेगो किनारा टक्कै मया तान्डेका बिल सोम नागराज म गया खुशी छिट कर्कोटक नागराज ठुके पारी वबले नागया निप्या खुशी दुना निप्या लो जुया कुटु वना ठुट्टा जुल कर्कोटक नागराज निप्या ठुट्टा जीवा नागराज आवली डक्को नागटे निप्या ठुट्टा जीवनका संकल्प यात शिला खुशी पारिया टुंका पेम कामनी क्षेत्र सीमाना ठ्यांका विश्राम या आ फेक चेमिनी नादिस थो फेक चेमि च्याट म जुजु वज्राचार्य ख हाला टपि जुजु वज्राचार्य व संगीता साके ख अले लेच नाटम मन राजा नकमी तैमा फेखा चथे तापक बोइ गुथो मन बसे तैमा छहे छमदु छहे छमदु छहे छमदु छहे छमदु
पछङ्गु श्वेत तुयुज माहे धैगु मधु कि पछङ्गु श्वेत तुयुज माहे धैगु मधु नुगदुने मति नया जजक देवगा नुगदुने मति नया जजक देवगा फेखाच थे टपक्क भइगो थो मन बसे तैमा छहे छम्हदु छहे छम्हदु छहे छम्हदु छहे छम्हदु फेखा चथे तपक्क बोइगु थो मन बसे तैमा छहे छम्हदु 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 Nyenatuna gla santara sake pache sachiwa nye nega nyewa mido. I pachalyo dani आजको टोन जना दिस तो टोन चाहिँ सालो गाचे ख ठकै सर्जक जयस्वरमान प्रधान ख जना दिस
Nyanatna la santara saki ba hen nyawa mizo. Thoya sachiwa nye nego nyawa mizo kotala jazo nena like comment na de misaksta yoku subado. Thong yele bundia sali poti din kha ancha sanja yele bundia sali chaklen tene so jata inat na na. Thong ta thule lo meg watak lai lai thopro sota santara saki ta bira bia thong ta ba li bana napta.